ଜାଣିଛନ୍ତି ଆମର ଗରିବ ପରିବାର ଆଉ ଏତେ ଗୁଡ଼ିଏ ଟଙ୍କା ଆମେ କୋଉଠି ଯୋଗାଡ଼ କରିବୁ? ଯେ ଜଟିଳ ଟଙ୍କା ନଥିଲା ତାହାର କାଗଜ ବାହାରିଥିଲା ନିଜେ ବାହାରି ପଡିବି ଏମିତି ଖରାପ କଥା କହିବାକୁ ତମକୁ ଟିକେ ବି ଖରାପ ଲାଗୁନି? ମୁଁ ଏତେ ପଳାଇବ ମୁଁ କଣ ଫଳ କହୁଛି କି ମୋ ଥର ରହିବ ହୋଲି କାନ ପହଞ୍ଚ ଯାଇଛି দেখি মায়ের প্রায় হয়ে গেল तुम्हें मोबाइल करते मारपा करो तो कहीं की बाड़ी भरा जोगनी का हंगा तू कौन पहले वाला नहीं तो बन जाती जोगनी क्या भी समझती माँ माँ भाई की गाड़ी को नहीं माँ हाँ वो देखो पूरा बड़ा बड़ा पूजा करेंगे माँ मुझे तुमके हाथों जोड़ुची आज राखे बोले बहुत भाई की अपनी कथा कही इधर बाहर बोलो तुरी माँ पूरा भी तेरा भाई जा कौन सी और जा आरती नहीं हुआ बहुत सोचने माउसी और थोड़ा जो वो मोड़ी पे हाथ उठे जाओ तुम हाथों को मोड़ी भागी देवे अरे टूट गया बाहर नहीं तू तो हेते नहीं दोनों में जोड़ जा तू और हाजिर बुझान तू हां और वोल्टेज जो निकाले जाए बड़ी फाल्स कर देवे ओए होए गन तो मैं बुबले दोस्त मारी गो बोले क्या रे तू मुझे मारे नु हाँ हाँ वो तुमको मारेंगे बहुत साथ तुमको हाथों में सही भाई वो तुमको मारेंगे आज जो कहने भी तुम मुँह देख बहुत चेष्टा करी बोली हाँ कहते हैं दुआ ठीक कहछु बोली मुआ तो घर को केबे आसीबिनी हां मुआ तो घर को केबे आसीबिनी शंकर भाई नमस्कार के दूर आसिलो शंकर भाई और तुम्हें भी रागिला पर जना पड़ते कौन है जी राधा तुम सहित चल कुआले मत लेके चले भूसे बाबा सिंह पाकु तो लेके जीवी अरे चल किंतु भाई की कहीं मत जाबो लेके चले मोर भूल कर भूल का तोर लो राधा भूल का उची तो मार सबले मो बोरी को मारधर करूची चौथ को बाबा को 2 लाख टंका मागुची सेठी भाई मु तोते से बाबा सिंह पाकु लेके जीवी औ तार प्रतिशत मो नेबे अबे चल मो सता मुझे बाबा सिंह पागु नहीं की जाऊ छे किंतु काहे के गाड़ी की ना वो जो राधा को बाबा सिंह पागु नहीं की जीवी से मते 2 लाख टंका देबो आउ से 2 लाख टंका मो तो सासु को देबी चौथ को बाबा देखो हाय 3 लाख टंका भाई तमे एते तुमको खसी गलो पाल तो तुम मते लेके जाओ भाई
কিন্তু রাজনকে আমি ছাড়ি দিয়া আমার রাজনকে আমি ছাড়ি দিয়া নারী বালি নাই আজি তোমার রাস্তায় আসবার চেষ্টা কর না হকি যাবা নাই হকি যাবো মানে মানে আমি বড় হয়েছি এরকম কান্দু তো কাঁদছি মানে যেও ভাইকে ছাতে বাতর গেছে তে বড় হয়েছি সেই ভাইকে আজ মনে হাতনে মারি দেলে अरे सुकर भाई को मारेगा लुका फेंकी अरे तेरा दोस्तों कौन सही बोलो तो राजा सही बाबा सिंह बाबू को उठे ही नहीं जाओ थे हम देखी सही मारे नहीं थे सही दिन भाई वो भाई को मारे दे ले तो बहुत बड़ा भूल कर मारे बहुत बड़ा भूल करो अरे रिजो भाई को मारे बाप बोलो अरे तू सही था बाबा रखिया আরে সে তোতে পানি মাছি বড় মরিস করেছি ও শেষরে তাকে মারি দিল আরে কথা তোতে বলে জানিলে আরে তো রাতে কি নেই দেবে আরে তোতে ফাঁসি হয়ে দিব মোতে জেল হয়ে যাব মোতে জেল হয়ে যাও বহুত লাগি কহিবি জোসায়ে মুমা ভাই গো মনে তো হাতরে মারে দেয় मुझे भाषी गुंडा ने झूल नहीं दिया हाँ मुझे झूल नहीं दिया कौन है चुप हो जाओ तो मैं मिट्टी का दूसरा है शंकर भाई ने कौन है जी ये रखना शंकर भाई हो गए सुबह नहीं थी जल्दी मुझे बोला थी वो पुलिस में बांधी ଏମିତି କଣ ଚୁପଚାପ ହେଇ ଛିଡ଼ା ହେଇଛୁ ଯେ ଆରେ କଣ ହେଇଛି ସମୟରେ ଶୋଇ ପଡୁଛି ଯେ বন্ধু একে শব্দ লোকের প্রকার লাগুছে মতো লাগুছে এই লোকটাকে মর্ডর করেছি না আরে কে মর্ডর করতো এমনি কোন চুপচাপ হয়ে কোনটা করে ফিরাই দিতে আরে কে মর্ডর করছ শঙ্কর ভাই কো ও মর্ডর করেছে তুমি মর্ডর করছো কিন্তু এই কথার শোনা মতে বিশ্বাস লাগুনি তো এই কাম করতে বলি ও বাবা এই কথা সত্য থাকো এই শঙ্কর ভাই সে বাবা সিংহকে উঠেই নেই যাଉଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତାକୁ ଜୀବନରେ ମାରିଦେଲି କାହିଁକି ପାଇବା ଏଇଟା ମୋର କରୁଛି ପୋଲିସ ପାଣି ଦେବ ପୋଲିସ ସବୁ এইটা তো পাইলে হইতো যে তাকে ফাঁসি দেব চলবে বসে তো থাকবো
କିଛି କହିବନି। ସତ କଥା ତ କହିଦେଇଛି। ଚାଲନ୍ତୁ ଥାନା ବାବୁ, ମୋତେ ଆରେଷ୍ଟ କରି ଥାନାକୁ ନେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଭାଇ ଭାଇ ବାଣୀ କିଛି କହିବନି। ତମକୁ ନା ତମ ଶିବନାରାୟଣ ମୋ ବାପା କିଏ ମୁଁ ଜାଣିନି। ଏ ଘରେ ଆସିଲା ଦିନଠୁ ଆପଣଙ୍କୁ ବାପା ବୋଲି ମାନି ନେଇଛି। ଆଉ এই ভুল ପାଇଁ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ ବାପା, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ। ମୋତେ ବିଶ୍ୱାସ ଲାଗୁନି। তুমি কাহিনী এমনি করলো তোতে ଦେଇଥିବା କଥାଟା ମୁଁ ରଖିପାରିଲିନି। ସେଇ କଥାଟା ବୋଲିଲା ହିର ହେଇଗଲା। ମୋ ଭଉଣୀକୁ ବାହା କରେଇବି ବୋଲି ମୁଁ କେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖେଇଥିଲି, କଥା ଦେଇଥିଲି, ମୁଁ ପାରିଲିନି। ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ ରାଧା, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ। ମୁଁ ତୋତେ ବାହା କରେଇବି ବୋଲି କେତେ ବଡ଼ ଆଶା ଦେଖେଇଥିଲି, ପାରିଲିନି। ହଁ, ତୋତେ ବାହା କରେଇବା ପୂର୍ବରୁ ତୋ ଭାଇର ହାତରେ ହାତ କଡ଼ି ପଡ଼ିଗଲା। ହାତ କଡ଼ି ମାନେ କିଛି ଭାବିଲେ ନାହିଁ। ମୋ ମୁହଁକୁ ଟିକେ ଚାହ। ତୋ ମନରେ କଣ ଭାବନା ଅଛି ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିନି, ସେଟା ମୁଁ ଜାଣିନି। ହେଲେ ମୋ ମାରି ଆଖିରେ ଲୁହ ଝରିବ ଏଇଟା ମୁଁ ଶୋଇପାରିବିନି। କେବେ ନୁହଁ। ମୋ ମାରି ପାଇଁ ମୋ ଜୀବନ ବି ଚାଲିଯାଉ। ଯାଉଛି ମାରି, ଥାନାକୁ ଯାଉଛି। ମୋ ହାତରେ ହାତ କଡ଼ି ପଡ଼ିଗଲା। ଆଉ ଯୋଉଦିନ ମତେ ଫାଶୀ ହେବ, ଫାଶୀ ଖବର ଶୁଣିବୁ, ସେଇଦିନ ମୁଣ୍ଡ ଧରି ଟିକେ ଗାଧେଇ ଦେବୁ ମାନେ সময় চলে সময় सुनी